दे दो। अब चतानी सरे आम ले लो। कैसे बा? हो लगे आके खुले आम ले लो। दे बाधे रही तमाम ले लो। न टाइम वेस्ट करो टेस्ट अभी टटके है बे। अरे टटके है बे। तनी देखी जरा। आवा तोहरा आम के सवाद गोरी खटके बाकी हटके बा। तोहरा आम के सवाद बड़ी खटके बाकी हटके बा। तनी चिखा ना दो। खेत खाना दानी बा बाप के बागानी बा। ओहरे बागाने के आम बा। ले लो भर झोरा सस्ते ही दाम बा। बात राइट बा। एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए। तोहरा चीज के न कवनो जवाब बाटे। जवाब बाटे हिसाब बाटे। चलो तहरा खातिर दू चार पैसा घट के बा। अरे घट के बा। हाँ तो दे दो। चलो छोड़ दे। चटके बा अरे चटके बा। अरे तोरा आम के सवाद गोरी खटके बाकी हटके बा। अच्छा आम के सवाद बड़ी खटके बाकी हटके बा। कौन छुछुर लागत रे? बड़े बड़े साइज बा भावना न जायज बा। सौदा बा पाकल न कांच बा। अच्छा। वक्त कहता ने अभिनव साच बा। अच्छा तो सुनो। हाँ हो तोहरा लंगड़ा के तगड़ा सवाद बाटे। जिंदाबाद बाटे जिंदाबाद बाटे। खेसारी राहुल हरी फिर जुस मटक बा। अरे मटक बा। हाँ तो पहुँच जाए रे। सही हो चटके बा अरे चटके बा। हाँ तोरा आम के सवाद गोरी खट